প্রেমে এখন তো প্রেম প্রেম হয়ে যার একটা হিন্দি গান শোনাও তো প্রেমের। আচ্ছা, তুমি যেহেতু বললা সেজন্য আমি শোনাচ্ছি। मुझको दे तुम मिट जाने अब खुद से दे मिल जाने क्यों है ये इतना फासला लम्हे ये फिर ना आने इनको तू ना दे जाने तू मुझ पे खुद को दे लुटा तुझे तुझसे तोड़ लूं कहीं खुद से जोड़ लूं मेरे जिस्मो जामिया तेरी खुशबू ओढ़ लूं जो भी सांसें मैं भरूं उन्हें तेरे संग भरूं चाहे जो हो रास्ता उसे तेरे संग বারে বা অনেক সুন্দর হয়েছে তোমার গানটা, আমার আসলে মনটা ভরে গেছে। আই লাভ ইউ জান। তোমাকে আমি এত ভালোবাসি, তোমার জন্য এই সামান্য একটা গান গাইতে পারবো না? লাভ ইউ টু জান।